بھارتی रियासत ओड़िसा में ॿिनि मुसाफ़िर ट्रेनुनि ऐं हिक मालगाॾी में टकरु थियो आहे ॿ सौ असी मुसाफ़िर फौत नव सौ खां امدادی ज़ख़्मी جاری इमदादी कारवायूं जारी आहिनि जॾहिं त केतिरनि ई मुसाफ़िरनि जी हालति गणतीअ जोॻी ॿुधाई पई वञे अफ़सोसना ख़बर मूंखे ॾियूं पिया भारती रियासत ओड़ीसा में ॿिनि मुसाफ़िर ट्रेनुनि ऐं हिक में टकरु थियो आहे ॿ सौ मुसाफ़िर फौत थी नव सौ खां वधीक ज़ख़्मी थिया आहिनि इमदादी कारवायूं जारी आहिनि केतिरनि ई मुसाफ़िरनि जी हालति गणतीअ जोगी ॿुधाई पई वञे हिकु भेरो ॿीहर खे आगाह कयूं पिया अम ख़बर आहे भारती रियासत ओड़ीसा में ॿिनि मुसाफ़िर ट्रेनुनि ऐं माल गाॾी जे टकर में ॿ सौ असी मुसाफ़िर फौत नव सौ खां ज़ख़्मी थिया इमदादी कारवायूं जारी आहिनि जॾहिं त केतिरनि ई मुसाफ़िरनि ब्रेकिंग न्यूज़ शेयर क्यों पाया भारतीय रियासत उड़ीसा में बिन मुसाफिर ट्रेनों एक मालगाड़ी में टक्कर है बौ अस्सी मुसाफिर फौत नव सौ का जख़्मी थे इमदादी कार्रवाई जारी आन केत मुसाफिर हालत गणतिय चोगी बुधाई पी वे